अब्दुल जब्बार जाम शुरू का तस्लीम नारे जो लाला रिज़क खान पठान नवाज वाला राशिद अली फरमाइश खास ने कलाम दिले शायर मीरजा शेख शेख कराची का अहमद नवाज पियोड़ो सुल्तान अहमद ने नशीला तू जा अला जी तेज तिखी तलवार मुर्की मोते कई बार मथा कई बार हमला करे हजार मारे विधो तो बेवल के ممتاز علی بھٹی جدا خان پیار علی بلا ائے اساں جو بھا شاعر میول سولن ٹوڑے پہرا دیواروں ہر وقت تو سامل بو جیڑو بھی منجو حال ولا तुझे चमन ते हलबो जे को छो सो दिसी रहबो बरकत अली फुटो चवे ईदासी हो रोज मिलन तो साईं दासी Oh,
Oh,